बिरादरनि जे विच में झेड़ा छो थियनि था, कहिड़ा कारण हुजनि था, इन्हनि खे घणे भाङे तव्हां वटि ज़ाहिरा ई सभु इलाक़ाई माण्हू ईंदा हूंदा त सरदार साहिब असांजो ही मसइलो आहे, हल कयो, कीअं रिज़ॉल्व कयो था? अक्सर करे कॉमन जेको सबबु हुजे थो कहिड़ो हुजे? मां तव्हांखे ॿुधायां थो, मां वटि घणा फ़ैसिला ईंदा आहिनि ऐं मां चाचा मीर मंज़ूर ख़ान पंवर सां बि घणो वेठो फ़ैसिलनि में। अच्छा। उहो बि मां सां कुर्ब जो रस्तो हुयो, चाचा जो बालनि जो बि दोस्त हुयो, फ़ैसिलनि जे हवाले सां जी काफ़ी हाँ। मशहूर शख़्सियत आहिनि। ऐं ॿियनि फ़ैसिलनि में बि वेठा आहियूं। हाणे असुल मसइलो आहे, मां तव्हांखे ॿुधायां जेको मां सम्झियो आहियां एतिरनि सालनि में, जी अञा ईगो सभु ॿुधो पिया। हा सभु ॿुधनि पिया ऐं हिननि खे जी। मुंहिंजे फ़ैसिलनि जी ख़बर आहे सभिनी खे हा। त कीअं कंदा आहियूं। पहिरीं ॻाल्हि इहा आहे त अञा अगरि छॾींदो, फ़र्ज़ु कयो हिते फ़ैसिलो रखियलु आहे अॼु हिते, त ॿाहिरि पंहिंजी इहा नक छॾे अचो, अञा अची वञो, अञा छॾे अचो ॿाहिरि, पोइ अची फ़ैसिलो करायो, तॾहिं थींदो फ़ैसिलो। ज़मीन ते कब्ज़ो थी वियो, मर्ज़ी ते संग नथो थिए, अक्सर करे इहे कॉमन मसइला नज़र अचनि था, कीअं सॉल्व बिल्कुलु आहिनि, सॉल्व कयूं था, बिल्कुलु कयूं था ऐं अल्लाह जो शुक्र आहे हिते मूं वटि जेके फ़ैसिलनि सॉल्विंग जो रेशो आहे उहो 90% आहे। अच्छा, हा। सॉर्ट आउट जेके तव्हां कयो। जेको सिधा थी था वञनि, पोइ 100 मां 10 फ़ैसिलो अहिड़ो हूंदो जेको न थींदो हूंदो, बाक़ी 90 फ़ैसिलो 100 मां अल्हम्दुलिल्लाह कामयाबु आहे। अच्छा, बिल्कुलु आहे। पर मां बसि सिंध के सभु बिरादरियुनि खे सॉरी तव्हां ॻाल्हि कढां, मां इहो ई चवंदुमि त बाबा जॾहिं अहिड़ो झेड़ा थी था पवनि, माल जी भेल आहे, दग जो मसइलो आहे या कंहिंजो बनो सुरकाए वियो, उन्हनि इहे मसइला तमामु नंढा आहिनि, हलणो सभिनी खे मथे आहे, पर तॾहिं ई तव्हांजो शइ कामयाबु थींदी जॾहिं तव्हां पंहिंजी अना नक ॿाहिरि छॾे पंहिंजे पाण खे अलाह जे साम्हूं हाज़िर नाज़िर करे ईंदव न, त ठहण जी पाण नियत थी वेंदी आहे। पर असां वटि मां वटि मशीर ईंदा फ़ैसिले में, पर मां मशीर हाणे ख़तमु करे छॾिया आहिनि। अच्छा, मशीर छा था कनि त हू वकील थी था अचनि, पर जेॾी महिल हलनि था अंदरि मशावरत लाइ, तव्हांजा हुजनि था। सलाह असांजा न पार्टियुनि जा, अच्छा, त उहो जेॾी महिल अंदरि हलनि था, अंदरि हली पोइ धुर थी था वञनि। अच्छा, हर को चए थो मुंहिंजी पार्टी खटे, ॿियो चए थो वरी मुंहिंजी पार्टी खटे। सो मां मशीरनि ते बंदिश विझी छॾी आहे, बाक़ी हाणे ओड़े पाड़े जा चङा अचनि था फ़ैसिलनि में वेहनि था, त भले वेहनि, कोई इशू न आहे। पर आम माण्हू जे लाइ मुंहिंजो इहो मैसेज आहे, बाबा अगरि तव्हांखे फ़ैसिलो कराइणो आहे त पोइ अञा छॾे ईंदा कयो, फ़ैसिलो पाणे थी वेंदो।